प्रेज द लॉर्ड, ग्लोरी, थैंक यू जीसस, हालेलुया। समस्त को प्रभु नाम रे धन्यवाद जनाऊँगी। ईश्वर महान, से सर्वशक्तिमान, से जे अच्छी से अच्छी बिना द्वितीय ना। आज जो वाक्य देखा माने गोटे गुरुत्व विषय ताहिर अच्छी आउ ये वाक्य मान प्रत्येक दिन कथा कहूँ से दिवारात्र वाक्य अध्ययन कर बोली बाइबल कहे। आज जो वाक्य देखा आपण मान पाइबे प्रेरित 5:38 पद, प्रेरित 5:38, एक्ट्स 5:38। एबे मु आपण मान को कहूअछि, आपण माने ही लोक मान को प्रति किछि न करी से मान को छाड़ी दियंतु, कारण एही मंत्रणा बा एही कर्म जदि मनुष्य ठार होइता ताहा हेले ताहा उच्छिन्न होई जिवो। मनुष्य ठार होइतले ताहा उच्छिन्न हो जाओ। आश्चर्य प्रकार कथा। अनेक विषय अच्छी जहाँ मनुष्य ठार होता है, आउ केते विषय अच्छी ईश्वर ठार होता है। आउ अनेक समय आम मनुष्य पाई किछि करि थाउ, आउ निजर प्रशंसा पाई मध्य आमे किछि करि थाउ। आ ये घड़ी संधि मुहूर्त समय रे गोटे एमती समय आसिला जेते बेले से प्रेरित मान को प्रति ताड़ना आसिला, आउ प्रेरित मान को आनिकी महासभा छिड़ा करेले। आउ से समय से माने पितर अन्य प्रेरित मान को कहले जे तुम्हें ईश्वर वाक्य कहि परिबनी, सेतबेले से मान कहउचंती आपण मान को कथा सुनिबा अपेक्षा ईश्वर आज्ञा पालन करी हमर कर्तव्य कि नाही। आउ एठे मन से मान जेतो कहउचन से बहुत विरक्त हो जाउचंती से मान को ऊपर। आउ से माने को बद्ध करिया को इच्छा करथिले, मंत्रणा करथिले। किंतु गमलिय जो 34 पदर कहते गमलिय नाम को जन फारसी जे कि व्यवस्था अध्यापक और सेमान निकट संतान सम्मान पात्र थिले, से महासभा ठिया हो प्रेरित मान को किछि समय मत बाहर कर देबा को आज्ञा कले। से गोटे किछि इंपोर्टेंट कथा कहबा पई से समय रे आउ से कोन कले तांको से जगह रो बाहर कर देले से मान को। आउ से सेठी बसी के आलोचना कले, अन्य माने सब अछंती आउ अध्यापक व्यवस्था अध्यापक माने आउ सेमान को मध्य से बसिकी कथा कहउचंती। आउ से कौन कहउचंती ना कहउचंती तुमे एमान को प्रति कौन करिया को जाउछ, सावधान हो। कारण से गोटे बहुत बड़ सतर्कतार बाणी गोटे कहउचंती, गोटे सतर्कतार वाक्य। आउ एठा मान देखुचु से जो कथा कहउचंती से बहुत बड़ विषय कहउचंती। से गमेलिय गोटे बहुत बड़ शिक्षक थे, आउ सी अध्यापक व्यवस्था अध्यापक मध्य थिले। आउ पाउल तांको पाखरु शिक्षा पाइथिले। जदि आपण माने प्रेरित 23:3 देखिबे ताहिरे सेही पद लिखाई, प्रेरित 23:3 पद 22:3 पद देखुछु, प्रेरित 22:3 पदरे सेथिरे से कहिले मु जने जिहुदी किलकियार तार्स मोहर जन्म, किंतु मु एही नगर लालित पालित होइछि। आम्हनक पितृपुरुष व्यवस्थार सूक्ष्म नियम अनुसार गमलियंक चरण तले बसी शिक्षा पाई अछि। एठी से देखुचंती गमलियंक चरण तले से बसी शिक्षा पाइछन बोली पाउल एठी स्वीकृति दउचंती। कहउचंती से बहुत भल अध्यापक, सेथिपई से तांका चरण तले बसी किछि दिन पढ़ीथिले। किंतु एठी माने देखुचु से गमलिय बर्तमान गोटे घड़ी संधि मुहूर्त बेले गोटे भयंकर समय उपस्थित होइछि। कौन करिवे फारसी माने किछि बुझी पारनती। सेही समय से गोटे उचित कथा कहउछन। कौन कहउछंती, एबे मु आपण मान को कहूछि आपण माने एही लोक मान को प्रति किछि न करी से मान को छाड़ी दियंतु। कारे छाड़ी देबो केमती से कहउछंती, कारण एही मंत्रणा बा एही कर्म जदि मनुष्य ठार होइता ताहा हेले उच्छिन्न होई जिवो। जदि एटा मनुष्य माने एमती बनै थांती कि करि थांती ता भांगी जिवो, सेटार किछि ठीक ठिकाना नाही। किंतु जदि ता ईश्वर ठार होइता ते आपण माने ताकू उच्छिन्न करि परिबे नाही। दुई प्रकार विषय अछि, गोटे मनुष्य ठारू आउ गोटे ईश्वर ठारू। मनुष्य ठारू काम को तुमे भांगी भोगी पकई दबो। हम देखिबो एठी जे जेतेबेले एहीपरि परिस्थिति अछि सी सेठिपई सेमान को पूर्वर सावधान कर दउचंती। पूर्वर घटी सब भयंकर विषय गुड़िक मन पकई दउचंती। जो मन सब लोक मानकर
ये ऊपर निर्भर कर सब काम करते अवस्था कौन होता से मन पकई दौरान 35 आम देखुचु से कहते जे तुम्हें सावधान हुओ कहीं 36 पदर कहते कारण एथि पूर्व थिउदे उठी निजक जन महापुरुष बोली कहला आ प्राय 400 लोक ता सहित जोगदेले से हत है पुणी जिते लोक तार अनुगत होते समस्त छिन्न भिन्न अकृत कार्य कौ मैंने से ठेउदार पछरे जो मैंने जाऊले ता कथा अनुसार जो मैंने चलुले से मैंने सब उच्छिन्न हो गले अकृत कार्य से कार्य 37 कहते जनगणना सभा गालीलियो जिहुदा उठी लोक अपना पछरे टाणी विप्लव कराइला से मध्य भी नथला पुणी जेते लोक तार अनुगत होते से समस्ते छिन्न भिन्न हो गले आगुरी घटी विषय गुड़िक गमेलिय बहुत ज्ञानी व्यक्ति थे बोधे सी से सब को मन पकई दौरान कहते से अवस्था कौन है जानच तो से लोक मानक सब विप्लव सब तैयारी कले उच्छिन्न हो गले से कम जदि प्रकृत माने निजे निजे करें उच्छिन्न हे मारिबार भी दरकार पड़ो ना तुम्हें छाड़ी दियो आम देखुचु जे मनुष्य आज आम देखा क्यों के कर्म मनुष्य होता एवं ताहा किपरि उच्छिन्न है अनेक समय मनुष्य पाखर जदि मनुष्य निजे जदि कार्य करता पराजित हो जाए ये देखुचे बाबिल गढ़ आज आम देखा आदि पुस्तक 11 रहे आदि पुस्तक 11 रहे अनेक समय आम जिते एक ही जाऊ से आम मैंने मन प्लान करूँ भिन्न भिन्न विषय आउ से मैंने निज इच्छा अनुसार गोटे दल गोटे संगठन गठन करता ये देखु बाबिल पूर्वे पृथ्वी गोटे एक भाषा एक रूपे उच्चारण होता गोटे प्रोनाउंसिएशन गोटे भाषा आउ समस्ते जेते जोठी भी लोक थे समस्ते परस्पर मिलित होइके गोटे जहाँ इच्छा करते पारे जिते आम मानकर गोटे भाषा जाए गोटे मन मिल जाए एकत्रित हो जाए आम गोटे दल संगठन करते आम जहाँ इच्छा ता कर परमेश्वर से लोक मैंने जो गोटे भाषा कथा कहते से एकचित एक मन जो कार्य करने को इच्छा करते अक्लेशरता कर बुझे से मनर गोटे कल्पना जल्पना आसला ये बाबिल गढ़ बनया से कहले आस आम इटा बनाऊ उत्तम रूपे पोड़ी दऊ तहरे इटा से पस्तर स्वरूप माटी आतला से चून से कहले आस आम आपण गोटे नगर और गगन स्पर्श उच्च गढ़ निर्माण करू ये आम देखिलु से उद्देश्य मंद थिला से काम कौन इच्छा करथिले से इच्छा करथिले गोटे गगन स्पर्शी उच्च दृढ़ गढ़ बनइबे गढ़ बनवाई मन स्थिर निज पाई निर्माण करू अनेक समय निज इच्छा निज प्रशंसा आम अनेक विषय बनई था ये से कहते कौन एक उच्च गढ़ निर्माण करू तहरे आम नाम विख्यात हम पुणी आम्भे मैंने समुदाय पृथ्वी छिन्न भिन्न होबानी से गोटे प्लान करदे जे आम बनइले कहीं भांगी पारे कि आम तो एक भाषा एका भाव में आम सब कथा हो जे जार कथा बुझी पार्चु आम किसी कष्ट हेनी आम गोटे गगन स्पर्शी उच्च गढ़ बनवा लोके देखिले जब समस्ते देखिले प्रशंसा करेंगे आमर नाम विख्यात होपर कौन हम ना समुदाय पृथ्वी आम एपट सेपट छिन्न भिन्न मान क्या आम एक भाषा जो रही एका भाषा कहूँ से छिन्न भिन्न हो पारे आम मैंने लगी पड़ी एक रहा बोली से भावुले अनेक समय पिला माने आमे जिते ईश्वर को छाड़ी अन्य कौन विषय प्राधान्य देता अन्य क्या उच्च स्थान दो से जिनस बेसी दिन रही से प्रभु कहते आंभ को छाड़ी आउ क्या ईश्वर बोली न मान अनेक समय अन्य विषय को आम ईश्वर बोली प्राधान्य दे दे था से आम जीवन में दुख कष्ट जंत्रणा आसे जगार आम देखुचु से गोटे मन गोटे मत होके गोटे जिनस करेंगे बोली बाहर से पड़गले ये देखुचे
ଏଫେସିୟ 5:10 କୁହାଉଛି ପ୍ରଭୁଙ୍କର କଣ ସନ୍ତୋଷଜନକ ତାହା ବୁଝିକି ଦେଖ। ଏଫେସିୟ 5:6 ଆମେ ଦେଖିବା। ଏଫେସିୟ ମାନେ ଦେଖିବା ଏଫେସିୟ 5:10 ପଦ। ପ୍ରଭୁଙ୍କର କଣ ସନ୍ତୋଷଜନକ ତାହା ଅନୁସନ୍ଧାନ କର। ପ୍ରଭୁଙ୍କର କଣ ସନ୍ତୋଷଜନକ ଏଇଠି ଆମେ ଦେଖୁନଥାଉ। ଆମେ ଅନେକ ସମୟ ବୁଝି ନଥାଏ ପ୍ରଭୁ ଏ କାମରେ ସତରେ ଇଚ୍ଛା କରୁଛନ୍ତି କି ନାହିଁ, କି ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଆମେ କରୁଛୁ। ଅନେକ ସମୟରେ ଆମେ ଇଆଡୁ ସିଆଡୁ କଥା ଶୁଣିକି ଆଉ କାମ କରିଦେଉ। ଯିଏ ଆମକୁ ଯୋଉ ପଦରେ ଡାକିଲା ଆମେ ସେଇ ଅନୁସାରେ ପଳେଇ ଯାଉ। ଏଇଠି ଆମେ ଦେଖୁ ଏମାନେ ଏକ ହେଇଗଲେ ବୋଲି ସେମାନଙ୍କ ମନରେ ଗୋଟେ ଗର୍ବ ଆସିଗଲା। ଆମେ ଗୋଟେ ନିଜର ପ୍ରଶଂସା ପାଇଁ ଗୋଟେ ନଗର ବନେଇଦେବା। କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ମୋ ବିନା ତୁମେ କିଛି ନୁହେଁ, ମୋ ବିନା ତୁମେ କିଛି କରିପାରିବନି। ଯୋହନରେ କହୁଛନ୍ତି ମୋ ବିନା ତୁମେ କିଛି କରିପାରିବ ନାହିଁ। ତ ପ୍ରଭୁଙ୍କ ବିନା କିଛି ସମ୍ଭବ ନାହିଁ। ଆମେ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ହବ ନାହିଁ। ଆଜି ଯାହା ପାଇଛୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଅନୁଗ୍ରହରୁ ପାଇଛୁ। ସେଥିପାଇଁ ଅନେକ ସମୟରେ ଆମେ ଅନୁଗ୍ରହ ବଦଳେ ଆଉ ଆମମାନେ କ'ଣ କରୁ, ନିଜର ଗର୍ବ ନିଜର ପ୍ରଶଂସା ଆମେ ଦେଖୁ। ମତେ କିଏ ପ୍ରଶଂସା କରନ୍ତା କି? କିନ୍ତୁ ଆଜି ଆମକୁ ସକ୍ଷମତା କିଏ ଦେଲେ? ସେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ। ସେ ପରମେଶ୍ୱର ଦେଲେ ଆମକୁ ସକ୍ଷମତା ବୋଲି ଆଜି ଆମେ ବସିଛୁ। ଆଜି ଆମେ ବାକ୍ୟ କହିପାରୁଛୁ, ଆଜି ଆମେ କଥା କହିପାରୁଛୁ, ଆଜି ଆମକୁ ସେ ପ୍ରଧାନ ସ୍ଥାନ ଦେଲେ ବୋଲି ଆମେ ସେ ସ୍ଥାନରେ ଯୋଗ୍ୟ ବିବେଚିତ ହେଇକି ବସିଛୁ। ସେଥିପାଇଁ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ। ଆଉ ସେଇଠି ତାଙ୍କର ଇଚ୍ଛା ନ ବୁଝି ନିଜ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ କାର୍ଯ୍ୟ କରେ। ପ୍ରଭୁଙ୍କର କଣ ସନ୍ତୋଷଜନକ ତାହା ଅନୁସନ୍ଧାନ କର ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ସେଇ ସବୁରେ ଦେଖ କ'ଣ ଆଉ କୋଉଟାରେ ପ୍ରଭୁ ଠିକ ଭାବରେ ତମେ ବୁଝିକି କାର୍ଯ୍ୟ କର। 17 ପଦରେ କହୁଛନ୍ତି, ସେ 5:17 ଏଣୁ ନିର୍ବୋଧ ନ ହୋଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ଇଚ୍ଛା କ'ଣ ତା ବୁଝ। ନିର୍ବୋଧ ନ ହୋଇ ଆମେ ଅନେକ ସମୟ ନିର୍ବୋଧ ପରି କାମ କରିଥାଉ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଅନେକ ସମୟରେ ଆମେ ତଳେ ପଡ଼ିଯାଉ। ଏଫେସିୟ 5:17 କହୁଛନ୍ତି ସେଥିପାଇଁ ଏଣୁ ନିର୍ବୋଧ ନ ହୋଇ ପ୍ରଭୁଙ୍କର କ'ଣ ସନ୍ତୋଷଜନକ ତାହା ବୁଝ କୁହାଯାଇଛି। ପ୍ରଭୁଙ୍କର ନିର୍ବୋଧ ନାହିଁ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଇଚ୍ଛା କ'ଣ ତାହା ବୁଝ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ଇଚ୍ଛା। ପ୍ରଭୁ କ'ଣ ପ୍ରକୃତରେ ମୁଁ ଏ କାମ କଲେ ଖୁସି ହେବେ କି ନାହିଁ ତାହା ଜାଣିବା ଦରକାର। ଆମେ ନ ଜାଣି ନ ଶୁଣି ତା କଥା ଶୁଣି କିମ୍ବା ନିଜେ ବିବେଚନା କରି ମୁଁ ଏଥିରେ ବହୁତ ଭଲ ଲାଭ ମୋର ହେଇଯିବ, ମୁଁ ନିଜେ ନିଜେ କାମ ଆରମ୍ଭ କରିଦିଏ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ତଳେ ପଡ଼ିଯାଉ। ଏଇଠି ଦେଖୁ ସେମାନେ ବନେଇବା ପାଇଁ ତ ମନେ ସ୍ଥିର କଲେ, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଇଚ୍ଛା ପଚାରିଲେନି। ଆଉ ସେମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଅନୁସାରେ ମଧ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ କଲେନି। ଆଉ ଯେତେବେଳେ ତାହା ବନା ହେଲା ଆଉ ସେମାନେ ବନଉଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କର ସବୁ ବିଷୟ ଦେଖିବା ପାଇଁ ସେ ଇଚ୍ଛା କଲେ। ଏଇଠି ଦେଖୁଛୁ ସେଇ ବାବିଲ ଗଡ଼କୁ ଯିବା ଦେଖିବା, ଆଦି ପୁସ୍ତକ 11ରେ। ଏଇଠି ଦେଖୁଛୁ ଯେତେବେଳେ ମନୁଷ୍ୟମାନେ ସବୁ ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ ତାକୁ ଦେଖିବାକୁ ପ୍ରଭୁ ଓହ୍ଲେଇକି ଆସୁଛନ୍ତି। ଅନନ୍ତର ମନୁଷ୍ୟ ସନ୍ତାନ ଯୋଉ ନଗର ଗଡ଼ ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ ତାହା ଦେଖିବାକୁ ସଦାପ୍ରଭୁ ଓହ୍ଲାଇ ଆସିଥିଲେ। ଓ ସଦାପ୍ରଭୁ ଓହ୍ଲାଇ ଆସିଲେ। ଅନେକ ସମୟରେ ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ସହିତ କଥୋପକଥନ କରିବାକୁ ଆଉ ଆମମାନଙ୍କ ବିଷୟ ବୁଝିବାକୁ ଆଗରେ ଯେମିତି ମୋସାଙ୍କ ସହିତ କଥା ହଉଥିଲେ, ଯେମିତି ଆମେ ଦେଖୁଛୁ ଅବ୍ରାହ୍ମଙ୍କ ସହିତ ସେ ସ୍ଥାନରେ ଆସିକି ସେମାନଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ କଥା ହଉଥିଲେ। ସେଇପରି ଏଇମାନଙ୍କୁ ନିର୍ମାଣ କରିଛନ୍ତି ବୋଲି ଆଙ୍କ କାମ କ'ଣ ଦେଖିବାକୁ ଆସିଲେ। ଆଉ ଦେଖିଲେ କ'ଣ ଦେଖିଲେ? ସଦାପ୍ରଭୁ କହିଲେ ଦେଖ ଏଇ ଲୋକ ସମସ୍ତେ ଏକ, ଏମାନଙ୍କ ଭାଷା ହିଁ ଏକ। ଏମାନେ ଏଇସବୁ କାମ କରୁଛନ୍ତି, ଆଉ ଯାହା କରୁଛନ୍ତି ମନରେ ଠିକ କରିଛନ୍ତି, ସେଥିରେ ଆଉ ଓହ୍ଲେଇ ଯିବେନି, ସେଇଟା ହିଁ ସେମାନେ କରିବେ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁ କ'ଣ କଲେ, ସେମାନଙ୍କ ନାମ ଯେମିତି ଉଚ୍ଚୀକୃତ ନ ହୁଏ। ମନୁଷ୍ୟ ଅନ୍ତକରଣ ଭାବନା କଳ୍ପନା ଅବିରତ ମନ୍ଦ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି। ସେଥିଲାଗି ବାଇବେଲ କହୁଛି ମନୁଷ୍ୟର ଅନ୍ତକରଣ କପଟତା ବିଷୟରେ ପ୍ରଭୁ ଜାଣନ୍ତି। ଅପ୍ରୀତି କାର୍ଯ୍ୟ ରୂପେ ପୀଡ଼ିତ କିଏ ତାହା ଜାଣିପାରେ? ଆମେ ସଦାପ୍ରଭୁ ତାହା ଜାଣିପାରେ, ପରମେଶ୍ୱର ତାହା ଜାଣିପାରନ୍ତି। ଆମ ଅନ୍ତକରେ କ'ଣ କଳ୍ପନା ଜଳ୍ପନା ଚାଲିଛି ସେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କର କଳ୍ପନା ଜଳ୍ପନା ଜାଣିପାରିଲେ ସେମାନେ ଏଇ ଗଡ଼ ବନଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ନାମ ଖ୍ୟାତି ପାଇଁ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ପାଇଁ କିଛି ନାହିଁ। ଆଉ ସେମାନେ ଯେମିତି ସବୁବେଳେ ଏକ ହେଇକି ରହିଯିବେ ସେହା ଭାବିଛନ୍ତି, କେବେ ବି କିଛି ହବନି।
ପିଲାମାନେ ଆଜି ଆମମାନେ ଯଦି ନିଜେ ସେ କଳ୍ପନା ଜଳ୍ପନା କିଛି କରି ଆଗକୁ ବଢ଼ିଯିବୁ ବୋଲି ଭାବିଥାଉ, ଆକୁ ଧୋକା ଦେଇ ତାକୁ ଇଏ କରି, କିନ୍ତୁ ସେଥିରୁ ଆମେ ଓହରିଯାଉ। କାରଣ ଆମମାନଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱର ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ବିଷୟ ଦେଇଛନ୍ତି। ଈଶ୍ୱରଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଯେତେ ଦୃଢ଼ ଗଡ଼ ଅଛି ତାକୁ ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଭାଙ୍ଗି ଚୁରମାର କରୁ। କାରଣ ପ୍ରଭୁଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରିବନି। ଏଇଠି ଆମେ ଦେଖିଲୁ ସେମାନେ ଏକ ମେଳି ହେଲେ, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ତାକୁ ଏମିତି କଲେ ସେମାନଙ୍କ ଭାଷା ବଦଳିଗଲା। ସମସ୍ତ ପ୍ରଭୁ ସେମାନଙ୍କୁ ଏକ ହେବାକୁ ଦେଲେନି ସେଇ ସ୍ଥାନରେ, କାହିଁକି ନା ସେମାନଙ୍କ କଳ୍ପନା ମନ୍ଦ ଥିଲା। ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁ ଭାଷା ବଦଳେଇ ଦେଲେ। ପ୍ରଭୁ ଅଲଗା ଅଲଗା ଭାଷା କରିଦେଲେ, କେହି କାହା ଭାଷା ବୁଝିପାରିଲେନି। ସେଥିପାଇଁ ସେମାନେ ସେ ସ୍ଥାନରେ ମିଳିତ ହେଇକି କାର୍ଯ୍ୟ ଆଉ କରିପାରିଲେନି। ଯେତେବେଳେ ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଧରୁ, ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ଶକ୍ତି ଦେବେ, ସାମର୍ଥ୍ୟ ଦେବେ। ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା କରୁ କରୁ ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ବି ଥାଉ, ଈଶ୍ୱର ଆମକୁ ବିଜୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବାକୁ ଦେବେ। ସେଥିପାଇଁ ମନୁଷ୍ୟ ଇଚ୍ଛା ଦ୍ୱାରା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଇଚ୍ଛା ଦ୍ୱାରା, ଆଉ ତାଙ୍କ ଇଚ୍ଛା ଦ୍ୱାରା ଆମେ କାର୍ଯ୍ୟ କରୁ। କାରଣ ମନୁଷ୍ୟର କାର୍ଯ୍ୟ ଉଚ୍ଛିନ୍ନ ହେବ। ଆସନ୍ତୁ ପ୍ରାର୍ଥନା କରି। ପ୍ରଭୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ତୁମର ମହାନ ପବିତ୍ର ନାମ ପାଇଁ। ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ଏ ସୁନ୍ଦର ବାକ୍ୟ ଦେଇ କଥା କହିଲ। ଆଜିର ବାକ୍ୟର ଗଭୀର ତମ ବିଷୟକୁ ବୁଝୁ। ଆଜି ଯାହା ପାଇଛୁ ପ୍ରଭୁ ତୁମ ଅନୁସାରେ ପାଇଛୁ। ଆମର କୌଣସି ବିଶେଷ ଗୁଣ ନାହିଁ କି ଆମେ କୌଣସି ଧାର୍ମିକ ବ୍ୟକ୍ତି ନୁହେଁ ବୋଲି ଏହା ହେଲା, କିନ୍ତୁ ତୁମ ଅନୁଗ୍ରହ, ତୁମ କରୁଣା ଯୋଗୁଁ ଏହା ହେଇପାରିଲା। ସେଥିପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ପ୍ରଭୁ। ସେଦିନ ତୁମେ ସେ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବା ସମୟରେ, ସେ ବାବିଲ ଗଡ଼ ନିର୍ମାଣ କରିବା ସମୟରେ ତୁମେ ସେମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରୁଥିଲ ବୋଲି ସେମାନେ ମନାଉଥିଲେ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ମନ୍ଦ ଥିଲା ପ୍ରଭୁ। ସେମାନେ ନିଜେ ବିଖ୍ୟାତ ହେବେ, ନିଜେ ଏକତ୍ରିତ ହେଇକି ରହିବେ, କେବେ ବି ସେମାନେ କେବେ ଯେଉଁ କାମ ଇଚ୍ଛା କରିବେ ସେହା କରିପାରିବେ ବୋଲି ସେମାନେ ଭାବୁଥିଲେ। ହଁ ପ୍ରଭୁ, ଯଦି ସେମାନେ ତୁମଠାରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ସମର୍ପିତ ହେଇଥାନ୍ତେ, ଯଦି ନିଜର ଇଚ୍ଛାକୁ ତୁମ ପାଖରେ ରଖିଥାନ୍ତେ ଆଉ ତୁମ ଇଚ୍ଛା ବୁଝି କାର୍ଯ୍ୟ କରିଥାନ୍ତେ, ତାହେଲେ ସେମାନେ ଏକ ହେଇକି ଥାନ୍ତେ। ମାତ୍ର ତୁମେ ସେମାନଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ବୁଝିପାରିଲ, ସେଥିପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ ବିଚ୍ଛିନ୍ନ କଲ। ଆଜି ମଧ୍ୟ ତୁମେ କହୁଛ ଆମମାନେ ଯେମିତି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ କରୁ। ନିଜର ପ୍ରଶଂସା ପାଇଁ ଆମେ ମିନିଷ୍ଟ୍ରିରେ କାର୍ଯ୍ୟ ନ କରୁ, ନିଜର ପ୍ରଶଂସା ପାଇଁ ଚର୍ଚ୍ଚରେ ଯାଇକି କାର୍ଯ୍ୟ ନ କରୁ, ନିଜର ପ୍ରଶଂସା ପାଇଁ ଆମେ ଛିଡ଼ା ହେଇକି ବାକ୍ୟ ନ କହୁ, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଆମ ଜୀବନରେ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ନିଅନ୍ତୁ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି। ମନୁଷ୍ୟ ଇଚ୍ଛା ନୁହେଁ, ତୁମ ଇଚ୍ଛା ହିଁ ସ୍ଥିରୀକୃତ ହେବ। ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିଲ ଧନ୍ୟବାଦ ଦେଇ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗିଲି, ଆମେନ୍। ଯୀଶୁଙ୍କ ରକ୍ତ ଜୟ, ଯୀଶୁଙ୍କ ରକ୍ତ।